काहे के मोला कमेंट में बहुत झन बोलथे सीजी कैरी मिनाटी। शाबाश। आयो रे शुभ दिन आयो रे, आयो रे शुभ दिन आयो रे। बहुत बढ़िया मुन्ना। हाँ, हमन इकरे तो इंतजार करत रहन कि हमरो छत्तीसगढ़ ले कोई छत्तीसगढ़िया कैरी मिनाटी निकले कहिके। अच्छा। जय जोहार संगवारी हो, आज के मोर वीडियो के टॉपिक है रोस्ट। तो आज के वीडियो के टॉपिक है रोस्ट। अरे हाँ, एकरो वीडियो के टॉपिक है रोस्ट। तो आज के वीडियो में मैं बात करहूँ पुष्पा के बारे में। पुष्पा, पुष्पा। अरे ये वाला नहीं। अरे ये वाला नहीं तो कौन सा वाला, जल्दी बोल ना, एती वीडियो के लेंथ लंबा हो जात है। ऐसा कंटाक मारेंगे ना। साहिल केवट जानते हो, ओखर बहन पुष्पा केवट। अरे मैया रे। साहिल केवट के बहन पुष्पा केवट, लिख ले रहा, आईएएस के एग्जाम में आही, नहीं जानत रहे होइहा ता। अरे मोर भाई, मोर बंधु, ओत्ते बड़े थंबनेल लगाए हस, हमन ला पता चल गे हे पुष्पा केवट हे। बात ला उच बार ला गोठियात बार बार। त मैं आज ओखरे वीडियो में रिएक्शन देहा। चीटिंग करता है तू। अभी यह कहिस कि त आज के वीडियो के टॉपिक है रोस्ट। अउ अब कहत हे कि रिएक्शन करना है। भाई, पहले तो तय कर ले कि तोला रिएक्शन करना है कि रोस्ट करना है। टोपा हो क्या यार, बिल्कुल एकदम। रिएक्शन वीडियो और रोस्ट वीडियो में अंतर है, बुड़बक कहीं का। एकदम कुछ भी कंटेंट बनाना है, मतलब वीडियो चलाना, व्यूज लाना, तो कुछ भी कर देबे। बुरा लगता है भाई, आप दिल से लगता है भाई, आप समझ ही सकते हो। हाँ, बहुत बुरा लगथे भाई, कुछ भी मत बनाए करा, कुछ भी कंटेंट मत बनाए करा व्यूज के चक्कर में। चला, एकर रोस्ट वीडियो और रिएक्शन वीडियो के मिल्क शेक बनाथन और इला पिलाथन, देखथन एकर कंटेंट वीडियो। ज्यादा ते झन इतरा टूरा, एक दिन बहुत पछताबे। मोर चाट के ठेला म बर्तन धोए ला आबे। ए दीदी के नाम है वर्षा और देखथन रिएक्शन एकर। के ज्यादा ते झन इतरा टूरी, एक दिन रोबे। सही कहत हे दीदी, अत्ता कस मत इतरा तैं, सही में रोबे एक दिन। और तोर चाट के ठेला म पैसा मैं गिनहां, बर्तन ला तैं धोबे। कोई सेंस है इस बात की? त तुही मन बतावा, कोई सेंस आवे ए बात के? एकरे बर पहली कहें कि तैं हा तय कर ले कि तोला रिएक्शन करना है कि रोस्ट करना है। कुछ भी बड़बड़ात हे बुड़बक कहीं के। क्या करे जा रहे हो यार? ओकर चाट के ठेला म पैसा ला एह गिनही। देखत हस विनोद, कंटेंट। स्कूल म सर मन सहिए कहत रहिसे, पढ़ लिख लेवा बेटा, कुछ बन जा। मैं तो बन गेंव, लेकिन लौड़ा की लइका वाला। अबे साले, कभी एकर कंटेंट वीडियो ला अच्छा, मैं ओही मन के कंटेंट वीडियो देखना पसंद करिहा। कम से कम ओने एक्टिंग तो करथे। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। तो हमर विक्की भाई ह कंटेंट वीडियो बनाए के साथ साथ कंटेंट फोटोग्राफी टिप्स भी बताथे। इतने ट्विस्ट हैं। चला देखथन हमर भाई के फोटोग्राफी टिप्स। त आप मन के स्वागत है मोर चैनल में। आज हमन सिखाने वाला हन सीजी भाषा में फोटोग्राफी टिप्स। इससे चूतिया बात कुछ हो नहीं सकती। छत्तीसगढ़ी भाषा में फोटोग्राफी टिप्स, फोटोग्राफी टिप्स ला भी छत्तीसगढ़ी में बोल दे। त आप मन के फिर से स्वागत है मोर चैनल में। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। रात के बुड़बक ओतके जोर जोर से चिल्ला के फोटोग्राफी टिप्स बतात हे। बेटे, मेरे को तेरी ये शकल बिल्कुल पसंद नहीं है, आ थू। हमर घर में चिल्ला के उसने फोटोग्राफी टिप्स बताथे ना भाई, त ए जगह के कुत्ता मन ना पिछवाड़ा ला लाल कर देथिस तोर। भाई, वीडियो ये कहाँ खत्म हुए यार? ए हा तो कंटेंट क्रिएटर है, लेकिन एकर दोस्त मन ओकर ले अउ बड़े कंटेंट क्रिएटर है। मोर भाई, स्वागत पहले ही होथे, बाद में नहीं होय। गधे के बच्चे, आओ थोड़ा ऐसे टांग ना, ऐसे थोड़ा, आओ थोड़ा यार, फोटो ठीक से आना चाहिए ना, आओ थोड़ा से। ये क्या है? ए फोटोग्राफी टिप्स है। त सब फोटोग्राफर मन संन्यास ले लेवा, अतका दिन ले तुमन हमन ला चुतिया बनात हा। अरे, पूरा गाल आगे चीर दे इसे मत। एह ओई प्राणी ए, जे डाली में बैठे, ओई डाली ला काटत हे। Content creator. ए मन कंटेंट क्रिएटर के नाम म हमन ला कुछ भी बतात हे। सारे मिलके हमको पागल बना। अब तो महूँ तोला कमेंट म गाली दहाँ। मोला कमेंट म गाली देथा। अरे, दे भी दारा। अरे, का का बोलथा भाई एला? कहूँ बोलथा कैरी मिनाटी, कहूँ गाली देथा, का का बोलथा अउ? बहुत चीज बोलत हिंदुस्तानी भाऊ। त संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त लाइक करा, नहीं पसंद आइस होही तभो लाइक करा, काबर के डिसलाइक के बटन दब्बे नहीं करय। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन म हवय, मन करी त फॉलो कर लहा। मिलथन अगले वीडियो म।